आप सबके भाई बन के सेवा ना करब करब नु ई तो सोचे वाली बात बा क्योंकि कहला से थोड़ी होला। जब वो एगो कलाकार होके समाज में हमेशा सेवा खातिर सबसे पहले हाथ बढ़ाइले तारुआ सबके बेटा बन के आज खड़ा भइल बनी आप सबके सामने। हमार चंदा भाभी आंचल फैलाओ तनी तो हम चाहब कि आप सबसे एगो छोट बहन के आग्रह बाटे। हम आप सबके बहन बेटी ही हई और भैया से हमेशा एगो बहन बेटी के सम्मान मिलल बाटे। तो हम जितना भी माता बहन बानी भैया चाचा लोग बानी सबसे यह कहम कि खेसारी भैया के भारी से भारी मात्रा में जिताई जा। क्रमांक संख्या 2 बाटे ऊपर जाके लालटेन छाप पर ही बटन दबाई जा। तमाम हमार गार्जियन लोग जब मंच पे उपस्थित बानी जा हमार अखिलेश कश्यप सर बानी, संजय भैया बानी, कृष्णा बेदर्दी सर बानी, पैर छू के प्रणाम करत तनी, नितेश भैया बानी, सभे बाटे। हम एक लाइन में गा के कम जानत हुआ का किया के मैला लाटन पा आ बटन दबाई दिए ना किया के मैला लाटन पा अरे बटन दबाई दिए ना किया के माई भैया खेसारी के जिताई दिए ना किया के माई लाला झुमका वाला जो आप कल परसों रात में बजा रहे थे किया के माई भैया शत्रुघ्न के जिताई दिए ना किया के माई भैया खेसारी के जिताई दिए ना तारीख के वोट पड़ी और ईवीएम जो बटन बाटे ओ पे नाम आई शत्रुघ्न यादव लेकिन खेसारी भैया के फोटो रही क्रमांक संख्या 2 रउआ सबके वही पर बटन दबावे पा और बड़ी सुंदर सुंदर गीत सुनैनी हमार बहुत ही अच्छा दोस्त रोशन रही जी बहुत प्यारा प्यारा गीत सुनैनी है आप और अभी हमने साथे भी गावल जाई लेकिन हम कहम कि अभी बहुत सारा कलाकार आए खातिर बाकी बने हमारे अनुपमा देवी आई हमारे खेसारी भैया भी आए ता देखी छपरा के धरती पे आइल बनी लेकिन जो सा जुनून तनी और होके के चाहिए जैसे रुआ हर काम में दनी जा तो तनी हाला करके बताई जा कि जिताए बानू भैया के जिताए के बानू बस ये जो सा जुनून रहे के चाहिए आ जीतला के बाद हमने फिर आई जाई जा आप सबके फरमाइश जौन हुई सब पूरा करे खातिर आ जौन भी वादा भइल बटे हमू एगो छोट बहन है तो हमू भैया की तरफ से आप सबसे यही आग्रह करम गुहार लगाएं जितना भी माता बहन बानी जा एक बार जरूर मौका दी जा हमरा खेसारी भैया के और मौका दे के देखी तमाम लोग के रुआ देनी मौका और 10-15 मिनट में भैया पहुंचे वाला बानी आप सबके बीच में तमाम लोग के रुआ इतना दिन से मौका देता नहीं जानू तब भैया के मौका दी जा और आज तक रुआ सोशल मीडिया के माध्यम से देखा तो कब तमाम जहाँ भी कहीं भी अगर सेवा के मौका कहीं भी मिलेला तो सबसे पहले खेसारी भी हो जा खड़ा होनी तो भैया के लाज रखे बा हम सब कलाकारन के लाज रखे बा अगर जाइल बनी जा एक बार हमारे साथ कह कि अग मैला लाटन पा बटन दबाई दिए ना अग भैया खेसारी के जिताई दिए ना भैया खेसारी के जिताई दिए ना अग मैला दबाई दिए
आप सबका ट्रेंडिंग स्टार आ गए इतना हाला करो लोग जब तक मंच पर नहीं पहुंच जब तक हाला होकर के चाहिए। ललटेन छाप जिंदाबाद, खेसारी लाल यादव जिंदाबाद, तेजस्वी यादव जिंदाबाद, खेसारी यादव जिंदाबाद, छपरा की जनता जिंदाबाद। हाला करो तो यही तरी